नमस्कार भाई लोग। भोजपुरी इंडस्ट्री में खुद के जो जितना भी कलाकार वालों, पावर स्टार, सुपर स्टार, डायमंड स्टार, ट्रेंडिंग स्टार, हिट मशीन, तो वॉशिंग मशीन, तो फेसिंग मशीन, तो धोइंग मशीन, जितना भी मशीन बा लोग, सब लोग कोई के हगला पर लाइव आ जाला लोग, कोई के मुतला पर लाइव आ जाला लोग, लाइव आवत रहे लोग। कोई मने का हम कहीं कोई कुछो कर दी तो लाइव आ जाए लोग। घर में कोनो बबुआ दूध ना पी तो लाइव आ जाई, रोए लगी तो लाइव आ जाई, हंसे लगी तो लाइव आ जाई। आ खुद के जे कहला लोग के हमनी के भोजपुरी माटी से जुड़ल आदमी बानी सब, भोजपुरी समाज, भोजपुरी आपन ह, हई ह, फलाना ढिमकाना, हई हौ करे वाला कलाकार से कहतनी कि आकांक्षा दुबे सुसाइड पर लाइव काहे ना आइल हलो। जितना भी पब्लिक बात सबके चुतिया बनावेला लोग, जितना भी भोजपुरी इंडस्ट्री में खासकर जितना भाई लोग बा लोग, वो लोग के हाथ जोड़ के विनती बा लोग, कमेंट उल्टा सीधा मत करियो लोगनी। आ ज्ञान हमरा के देवे मत लोग, काहे कि तारा ज्ञान के जरूरत हमरा नहीं है। अपन ज्ञान अपना भीड़ी रखियो लोग, अपना बगली में रखियो लोग, अपना घरे दियो लोग। ट्रेंडिंग स्टार तो पावर स्टार तो एक फाइटर तो जितना भी अपना नाम के आगे लगा दिल बा लोग, बॉलीवुड ना हो, भोजपुरी इंडस्ट्री है। भोजपुरी इंडस्ट्री मतलब कहला लोग कि हमनी के अपन भाषा हो, अपन शब्द हो, अपन माटी हो, अपन हई हो, अपन हौ हो, खाली बोल ही भर बा हो। आए खाली मुँहे दिले बान भगवान, मुँहे से खाली बोलबे करबो लोगनी। इतना बड़का इंडस्ट्री में एगो नया स्टार, उभरता कलाकार, ना कोनो विवाद में, ना कोनो मैटर में, ना कोनो उल्टा ना पलटा, ना मतलब कोनो प्रकार के वो कलाकार विवाद में ना रहल। आ उ कलाकार डायरेक्ट सुसाइड कर लेलक। ए पर लाइव ना आवे के लखत तारा लोग के हैं। खेसारी लाल लाइव आ जाई तो, पवन सिंह लाइव आई तो, रितेश पांडे, प्रमोद प्रेमी, गुंजन सिंह, ए पर लाइव ना आवे जाला हो तारा लोग के। खाली जाता बात बाटे में हैरान बार लोगनी। तो हम अहिर समाज के ठेका लेके चलतनी, तो तू राजपूत समाज के ठेका लेके चलत हो, पंडित समाज के ठेका लेके चली हो। मने इहे करत लोग का हो इंडस्ट्री में, बर्बाद कर देबो लोगनी। हैं का चाहत लोगनी, जैसे बॉलीवुड के बॉयकॉट चलत लख, भोजपुरी के बॉयकॉट करे के पड़ी का। इतना बढ़िया कलाकार भोजपुरी इंडस्ट्री में ना कोनो विवाद में आ सकले, एकदम साफ सुथरा छवि के कलाकार आ डायरेक्ट सुसाइड कर लेलक। कोनो ऐसा मतलब ऐसी ना, डायरेक्ट सुसाइड कर लेलक। मैंने समझत लोग भोजपुरी इंडस्ट्री खातिर कितना शर्म के बात बा कि एगो साफ सुथरा छवि के कलाकार डायरेक्ट सुसाइड कर लेलक। आ उहो कोनो घर के समस्या से लेके ना, इंडस्ट्री के समस्या से सुसाइड कर लेलक। मतलब कलाकार बन गए लोगनी, अब बुद्धि ना खुल। आ इतना बड़का मैटर हो गल, अभी ले लाइव ना आइल लोगनी, कोई कुछ ना कहल लोगनी। खाली एथी कहले से थोड़ी होला, तो हमहू जैसे कह देले बनी, ट्वीट कर दिले बानी ओम शांति। कोनो का भोजपुरी इंडस्ट्री के कोनो कलाकार ना, एगो कलाकार आकांक्षा दुबे के माता जी के फोन करके, मम्मी के फोन करके बोलल बानी निशा पांडे जी के बहुत बहुत माई बाबू के दिमाग काम ना करे। आ निशा पांडे जी फोन करके बतैली कि ना तू अपना लड़की के दाह संस्कार मत करियो, अभी रखियो पोस्टमार्टम, ना तो जरा देबो लोग, तो जौन भी बा ऊपर इंसाफ ना मिली। आतना तो मतलब खुलेआम कहलक। ऑडियो वायरल बा, जितना भी वीडियो भाई लोग देखो तो लोग ऑडियो जरूर सुन ले होगा लोगनी। और हम खास कर ये मुद्दा पर बोले के चाहतनी कि जितना भी कलाकार बा लोग, हगलो बात पर, मुतलो बात पर, माने छोटा बात पर, बड़ा बात पर लाइव आ जाला लोगनी। आई कोनो मैटर ना लखो हो, माने लाइव आवे के चाहे कुछ भी, माने में आकांक्षा दुबे के गर्जियन के साथ में खड़ा होके में तारा लोग के शर्म लगता। चलिए मिलत नहीं कोनो नया अपडेट के साथ।